छोटे, अरे चल यार, अरे यार देरी हो गे हे, डबल रोटी वाला भाग जाही रे मोर भाई, चल रे। छोटे, अरे उठ ना गा, कती हस गा? अरे नहीं जाबे त हमन दुए झन चल देबो भाई, साफ बतात हन तोला। अरे का कंझट करत हस रे बिहनहा बिहनहा ले रे? कका, भेज ना छोटे ला, कती हे गा? अरे काम काय रे, दांत निपोर हो बतइहा रे। घूमे घामे जातेन गा, थोड़ा बेरा हो गे, बिहनहा तो जाथन कका, तैं तो जानत हस। अरे बेटा हो, घूमे घामे कोई मतलब नहीं है, दू तीन दिन, हाँ। कैसे कका, रोज तो जाथन हमन। अरे बेटा हो, तुमन घूमे जाथा ना, त ओती ले 10-20 ठा शीशी ले आथा गा, भांठा धुर्रा म पिए रहिथे ते मन के। लेकिन न बेटा हो, अब उहू नी मिले तुमन ले डबल रोटी खाए बर, पूछा काबर? काबर कका? काबर नी मिलही गा? हैं? अरे फेंकाए में लाए रहिथे, हमन कोई चोरी डकैती थोड़ी करथन गा, बीन के ले आथन रे भाई। अउ नहीं त का कका? हाँ ना भाई, चंडोला के आत्मा, अरे बीन के लाथन त ओकर डबल रोटी ला खा लेथन यार, चाय के संग म का गलत कर डारथन? अरे बेटा हो, गलत तुमन कुछु नी करत हव रे। अरे चुनाव के नाव लेके टूरा हो भट्ठी बंद हे, अउ भट्ठी बंद हे त दारू कती ले बेचाही? अब दारू नहीं बेचाही बेटा हो त कोन लेके जाही? अरे कोन लेके जाही वाला बात ये हवय त रे बेटा हो, पीही तभे तो खाली शीशी तुमन ला मिलही रे पगला हो। अरे ये का हो गे यार? ठीक हे ना कका, का हो गे त? अरे घूमे घामे तो जा सकत हन गा, अउ हमन घूमे जाथन गा, रस्ता म मिलथे त धर के ले आथन, ये अलग बात हे गा। छोटे, ए छोटे रे। अरे आ ना गा छोटे। अरे मैं बुलात हों त तोर मन नहीं आथे का रे, हैं? अरे का हो गे यार भाई हो, सुते उते ठीक से नहीं देवा यार तुमन यार। अरे बेटा, ये मन ला देख, एक बिहान ले उठ के बेचारा मन घूमथे घामथे। अरे घूमना घामना जरूरी रे बेटा रे, शरीर स्वस्थ रथे। एतका टाइम ले आलसी बरोबर सुते, चल जा घूम के आबे लइका मन संग मा। अरे यार तुमन यार फेर आ गे डिस्टर्ब करे, तुमन ला परो दिन मना करे रहेंव ना, मत बुलाए करे मोला कहिके। मोर मन रही त घूमे जाहाँ भाई, अइसन नहीं जाँव मैं, राम राम के बेरा ला गे। चल रे, ये फालतू आज के बाद नहीं गोठियान हमन। रहा बेटा रहा, इहू ले जावा रे। जा बेटा जा रे, घूमे घामे करा रे, घूमे घामे करा रे, शरीर स्वस्थ रथे। जा बेटा जा। अरे निपोर के हो, अइसना का कहि देंव मोर ददा ला कि आज खुद मोर ददा मोला घूमे जाए ला भेजत हे। चल ना यार, देरी होथे रस्ता म बताहा। अरे तैं नी जास का रे? जात हों ना बाबू, जात हों ना। अरे यार, कोनो कती एक ठा शीशी वीसी तक नहीं दिखत हे यार। अरे वही चाल हे मोर भाई, सोच में पड़ गे हन, आज बिहनहा के नाश्ता कती ले मिलही आज यार। अरे डबल रोटी खाए के आदत हे, लेकिन बिना शीशी के परेशानी हे। अरे मैं तो पूरा कुंटा कुंटा ल खोद डरेंव भाई। का करबे यार, दिखते नहीं साले, सही बात हे यार। अरे का सही बात हे रे? अरे यार छोटे, तोर ददा ठीक कहतिस हे यार, चुनाव के नाव लेके भट्ठी बंद हे, अउ भट्ठी बंद हे त दारू कती ले मिलही, अउ दारू नहीं मिलही त पीही कोन, अउ पीही कोन त रे मेरे भाई शीशी फेंकाए में लायक कती ले मिलही, अउ शीशी नहीं मिलही मेरे भाई त डबल रोटी कोई व्यवस्था नहीं हे। अच्छा हो निपोर के सदा बर बंद हो जाए। बढ़िया तो हे गा। अरे हमर ददा मन के पैसा बाँचही निपोर के हो, का लगे हे तुमन ला? हाँ। अरे मोर भाई, एको ठा नी मिलिस यार। अरे एकरे बर तुमन मोला उठा के लाए हा, हैं? अरे कम से कम पाँच-पाँच छह-छह ठा मिल जात रहिस हवय। अरे आज कुछु नहीं। चल अच्छा होइस निपोर के हा। घूमे के घूमे तो हो गे, ये शीशी फीसी ले हमन ला छुटकारा मिल गे। निमगा कबाड़ी बन गे रहे हन।